वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनामते नमो नमः सक्विञ्जरादिभिः मधेपदीनामते नमो नमो हरिकेशाय गोविदिनीपष्टानामते नमो नमो बहुलुषाय व्याधिनीनामते नमो नमो भवस्येते जगदामते नमो नमो रुद्राय तथायनी क्षेत्राणामते नमो नमः सूताय हन्देवनामते नमो नमो रोहितास्तपते वृषाणामते नमो नमो भुवन्देवार्क्षदायु हरीनामते नमो नमो मन्त्रिडेवाड्याक्षाणामते नमो नमः उच्चैर्घोषाय ग्रन्थदेवतीनामते नमो नमः कृष्णाय दयाधावते हत्वानामते नमो नमः सामानायनि व्याधिनाभ्याधिनीनामते नमो नमो निखङ्गणे कुकुबास्तीनामते नमो नमो निचेरवे प्रचरारण्यानामते नमो नमो वञ्चते प्रवञ्चते स्थायुनामते नमो नमो निखङ्गेणे हिमते तस्क्राणामते नमो नमः श्रीकायभ्यो जिघागुंसतिभ्यो भणतामते नमो नमो श्रीमतिभ्यो नत्कञ्चतिभ्यो गृन्दानामते नमः नमो स्नेहिणे गिरिशराय गुलुञ्जानामते नमो नमः श्रीमतिभ्यो धनवाय शवो नमो नमः धनवानेभ्यः प्रददानेभ्य शवो नमो नमः आचरिभ्यो सर्वशवो नमो नमो विश्रयतिभ्यो विधियद्भ्यः शवो नमो नमः शपद्योजारस्वो नमो नमः जयानेभ्यासीनेभ्यशवो नमो नामस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यशवो नमो नमः जवाभ्यः जवापतिभ्यशवो नमो नमो शेभ्यो शपतिभ्यशवो नमो नमः अभ्यादिनीभ्यो विधियन्तीभ्यशवो नमो नमः गुणाविस्त्रिंहदेभ्यशवो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यशवो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यशवो नमो नमो वृक्षेभ्यो वृषपतिभ्यशवो नमो नमो विरूपेभ्यो विषरूपेभ्यशवो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यशवो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यशवो नमो नमः चतुर्भ्यः सङ्ग्रेतृभ्यशवो नमो नमो महद्भ्योर्वकेभ्यशवो नमः नामस्तक्षद्भ्यो रथकारेभ्यशवो नमो नमः कुलालेभ्यः गर्महारेभ्यशवो नमो नमो निघादेभ्यः पुञ्जिठेभ्यशवो नमो नमः सोनिभ्यो वृषभो नमो नमः सुभ्यः सपतिभ्यशवो नमो नमो